नक्सली हमला म शहीद राजनांदगांव जिला के पुलिस अधीक्षक वीके चौबे अउ पुलिस के 29 जवान के पुण्यतिथि म 12 जुलाई के राजनांदगांव जिला मुख्यालय के अलावा खैरागढ़ म घलो शहीद मन ला श्रद्धांजलि देबर कार्यक्रम के आयोजन करे गइस। ए दौरान खैरागढ़ पुलिस थाना परिसर म पुलिस अनुविभागीय अधिकारी जी श्रीपति ह बताइस कि 12 जुलाई 2009 के मदनवाड़ा म नक्सली मन से लोहा लेवत हुए हमर जिला के पुलिस अधीक्षक वीके चौबे अउ 29 जवान के शहादत होए रहिस हे, जेकर याद म श्रद्धांजलि अर्पित करे बर कार्यक्रम के आयोजन करे गे हे। खैरागढ़ थाना के नवा प्रभारी नासिर बाठी बताइस कि शहीद वीके चौबे अइसन अधिकारी रहिन हे, जेन ह जम्मो थाना प्रभारी ले परिवार के सदस्य जइसे व्यवहार करत रहिन हे। आज 12 जुलाई वो दिन है जो शहादत का दिन है। आज का दिन 12 जुलाई सन 2009 को हमारे बहादुर एसपी साहब श्री वीके चौबे साहब और हमारे थाना प्रभारी विनोद ध्रुव, धनेश साहू, कोमल आदि और अन्य जवान नक्सलियों से उन्मूलन के लिए जब वो मानपुर से कुरकुट्टी कोहका रोड में जा रहे थे, तो कुरकुट्टी में रोड के किनारे नक्सली घात लगाए हुए छिपे हुए थे। इस चीज का उन्होंने छिपकर पुलिस पार्टी के ऊपर हमला किया, जिसपे हमारे पुलिस विभाग के वीर 29 जवान और श्रीमान पुलिस अधीक्षक महोदय शहीद हो गए।